शाह जे रिसाले में खुश आमदीद। सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरे सलाम। दोस्तनि खे अर्ज़ु आहे कि चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। वारो वर वठी विया आरी चा इज़लाम, आंदाऊं आरी जा पुन्हूं ॾे पैगाम, पह कयाऊं पाण में मुंहं मख़फ़ी माम, संभूरा साथ खणी वेसा ही वरियाम, काकियूं रात कयाम जेॾियूं जत करे विया। वारो वर वठी विया करे ॾेर ॾमर, हाणे ॾियो हशर पना कोल क़याम जा। वारो वर वठी विया ॾाढी भंभा ॾेर, ॾींदसि ॾाढियुनि ॾूंगरी उन्हीअ लइ उलीर, केच पहुची केर वञण सी वस करियां। जॾे वट जाली मां अल्लाह कारण लख सी, आहे आरी जाम जे हित हुत हवाली, ऐब मूं आगरा मां निर्मल नेकाली, पर टियाणी पाली कामिल नींदो केच ॾे। परटन जे पाड़े जाड़ गुज़ारियम जेॾियूं, जनी मूंखे मारियो सूरन सी साड़े, इरादे आणे सांगियुनि सी संग कयो। असीं पाण परट पोरियत पुन्हूं ॼाम जा, हूत खथोरी हेरियूं मूं में साबुण छट, उतण मंझि उघट कांध कहीं जेम करे। आऊं तां अहिड़िया जा बान्ही खे ॿाई चवां, मूं कमीणी लाइ पुन्हूं थे परट थियो। गॾियो धोबिन धो पुन्हूं पार चो हथ में, उते आरी ॼाम जो कासद आयसि को, ए कामिल कम न संदो जीअं पहस पुछाड़ियईं। न को केच बंभोर न को माइट मुंध जो, हूर मिड़ोई हुन खे होतन कोन्हे हूर, ज़ारी धारां ज़ोर हली कोन हबीब सी। जीअं सूर हरण हुमा सरगर्दां संसार में, ही पग न खोड़े पटिन हू धर सर धरी न सा, जेकिस तन मलाव ससुई सूर पुराया। रात ॾिठाई रोज भान के ओठी आया, प्रीतणी प्रिय जे सिकण कई सबोझ, हणी घणो अबोझ सूरन सुनाई ससुई। समर जिनीन साण होत हमायती तिन जो, करे छेज चिपर में पुन्हूं ईंदो पाण, थींदी रेझ रिहाण लहज़े मंझि लतीफ़ चए। ससुई लंघियो सो मर्द जिन्ही मात कया, जबल वॾो जो नोण मड़ोई नींहं खे, छपर छमर भायां कांभो ऐं कारो, पब विझंदसि पट ते सुबुह सवारो, वञण मूं वारो कीअं वहंदसि विच में। छपर ऐं छमर था लॻ लॻनि पाण में, ॾाढा ॾूंगर करकरा वेद गाऊं वर, आऊं पियादी पटियन निमाणी निदर, सोरियूं जत सगर उती पाताड़ी ॿेले थियूं।